बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूँ राबेल ज़हरा, आपकी उर्दू की मौल्लिमा, और आज हम सीखेंगे सुनना और बोलना। जी आगे बढ़ते हैं। ये हैं हमारे आज के किसी भी नज़्म और नसर पारे का मफ़हूम दुरुस्त तलफ़्फ़ुज़, आहंग और हरकत व सकनात के साथ बयान कर सकें, हमारा आज का मकसद है। आगे बढ़ते हैं। किसी भी नज़्म और नसर पारे का मफ़हूम दुरुस्त तलफ़्फ़ुज़, आहंग और हरकत व सकनात के साथ बयान करना सीखने के लिए ज़रूरी क्या क्या चीज़ें हैं। देखिए, जब भी आप किसी भी नज़्म और नसर पारे को पढ़ेंगे तो उसके पढ़ने के तरीके अलग अलग हैं। मंजूम कलाम की खूबसूरती ये है कि इसे तरन्नुम, लय और आहंग के साथ पढ़ा जाए, और नसर पारे का हुस्न किस बात में है? उसके दुरुस्त तलफ़्फ़ुज़, रवानी और हरकत व सकनात के साथ पढ़ने में है। और सिर्फ यही नहीं, पढ़ने में सिर्फ पढ़ लेना, लफ्ज़ों को अपने मुंह से निकाल लेना ही काफ़ी नहीं होता। पढ़ने से मुराद दो चीज़ें हैं। नंबर एक कि आप उसको दुरुस्त तलफ़्फ़ुज़, रवानी, आहंग के साथ पढ़ रहे हैं। नंबर दो कि जो आप पढ़ रहे हैं वो आप समझ भी रहे हैं या नहीं। किस तरह कि इस पढ़ने में एक तो है अल्फाज को अपने मुंह से अदा करना, और दूसरी है कि जिन अल्फाज को आप अदा कर रहे हैं आप उनके मानी व मफ़हूम से भी आगाह हों और उसके मुतालिक सवालात के जवाबात दे सकें। ये नसर पारा आपकी किताब से लिया गया है। अब मैं इस नसर पारे को पढ़ूंगी और आप मेरे पूछे गए सवालात के जवाबात देंगे। इसी नसर पारे को लेके आप अपनी कमरा जमात में भी सरगर्मी कर सकते हैं। वीडियो को रोकिए, एक तालिब इल्म इस नसर पारे की बुलंद ख़ानी करे, दीगर तलबा उसे सुने। वो तालिब इल्म जहाँ भी जिस लफ्ज़ को, जिस तलफ़्फ़ुज़ को गलत पढ़े, तलबा उसे ख़त कशीद करते जाएँ। आखिर में अपनी मौलमा से उस लफ्ज़ का सही तलफ़्फ़ुज़ पूछ लें। दूसरा कि नसर पारा पढ़ने के बाद मौलमा आपसे सवालात करें और आप उनके जवाबात दें, और आप नसर पारे का मरकज़ी ख़याल बयान करें, तो मालूम हो जाएगा कि आपने नसर पारा सिर्फ पढ़ा है या उसको समझ के पढ़ा है। आगे बढ़ते हैं। हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़िंदगी। इस सबक में हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हयात तय्यबा के मुतालिक बयान किया गया है। ये लफ्ज़ दुरुस्त कर लीजिए, यहाँ लफ्ज़ आएगा मुतालिक। जी आगे बढ़ते हैं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पैदाइश अरब के शहर मक्का में करीबन 1400 साल कबल हुई। आपकी पैदाइश से कबल आपके वालिद हज़रत अब्दुल्ला का इंतकाल हो गया। आपकी परवरिश आपके दादा हज़रत अब्दुल मुत्तलिब ने की। आपकी उम्र मुबारक 6 साल थी कि आपकी वालिदा हज़रत आमिना का भी इंतकाल हो गया। 8 साल के थे कि दादा का इंतकाल हुआ। यूं आपकी कफ़ालत आपके चचा हज़रत अबू तालिब ने की। बड़े होकर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तवज्जो तिजारत की तरफ हुई। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बहुत मेहनत और दयानतदारी से कारोबारी मामलात तय करते थे, जबकि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न कभी झूठ बोलते, न किसी को धोखा देते, न लेन देन में टाल मटोल करते, और ना ही वादा खिलाफी करते थे। जो वादा करते उसको पूरा करते, खा तकलीफ ही क्यों ना उठानी पड़े। यही वजह है कि उनको सादिक और अमीन के लक़ब से जाना जाता। अगर कहीं झगड़ा होता तो उसके फैसले के लिए आप के पास लोग तशरीफ़ लाते। लोग किसके पास आते? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास। जी अब मैं सवालात करती हूँ आपसे। इसको हम पीछे ले जाते हैं। अब देखे बगैर, पढ़े बगैर मुझे सवालात के जवाबात दीजिए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की विलादत कब और कहाँ हुई? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चचा का क्या नाम था? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को किस लक़ब से पुकारा जाता था? अब ये बताइए कि ये इबारत किस शख्सियत के मुतालिक, किस हस्ती के मुतालिक है, और इसमें उस हस्ती की कौन सी खसूसियात बयान की गई हैं, यानी मरकज़ी ख़याल की सूरत में लिखिए। वीडियो को रोकिए और काम मुकम्मल कीजिए। आगे बढ़ते हैं। ये हैं ख़ास अल्फाज। आपकी किताब में सीरतुन नबी सबक के शुरू में अल्फाज को तोड़ कर दिया गया है ताकि इनको, जैसे उर्दू में
ارکان کہتے ہیں اور انگلش میں سلیبلز کہتے ہیں، تاکہ آپ ان الفاظ کی صحیح ادائی سے واقف ہو سکیں۔ محدود، منافقین، مخالفین، سراپا، لقب، عالمین، رواداری، ضمانت، طبقات، اشتعال انگیز، مساوات، غم گساری، ایذا رسائی، ایذا رسانی، بے نظیر، گستاخانہ، جاہلیت، سالم، الزام، ہم پلہ، اختلاف۔ آپ نے مکمل سبق کو پڑھ لیا، اب دیکھتے ہیں کہ آپ نے سبق سے کیا اخذ کیا۔ ان سوالات کے جوابات پر نشان لگائیے درست پر، اور اس کے بعد سبق کھولیں اور اس کے ساتھ ملا کے دیکھیں کہ آپ نے درست جواب پر نشان لگایا ہے یا نہیں۔ پہلا سوال ہے کہ حضرت محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا باعث رحمت ہونا باقی انبیاء سے کیسے مختلف ہے؟ یہ سوالات ہیں، پہلے آپ کو سوالات دیے گئے ہیں، ان سوالات کے آپ نے جوابات لکھنے ہیں اور پھر کتاب سے ملا کے دیکھنا ہے، اور یہ ہیں کثیر الانتخابی سوالات، ان کے جوابات پہ آپ نے نشان لگانا ہے اور پھر کتاب سے ملا کے دیکھنا ہے۔ پہلا سوال ہے، حضرت محمد رسول اللہ خاتم النبیین صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا باعث رحمت ہونا باقی انبیاء سے کیسے مختلف ہے؟ اس کے بعد سوال نمبر 2، حضرت محمد خاتم النبیین صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے کمزوروں اور ناداروں کے ساتھ کیسا سلوک فرمایا؟ تیسرا سوال، سہیل بن عمر کون تھا؟ آپ خاتم النبیین نے اس کے متعلق کیا فیصلہ کیا؟ چوتھا سوال، فتح مکہ کے موقع پر کفار مکہ کے ساتھ کیا معاملہ پیش آیا؟ پانچواں سوال، کفار کے لیے آپ خاتم النبیین کیسے رحمت ہیں؟ اس کے بعد ہے کثیر الانتخابی سوالات، ذہن میں رکھتے ہوئے سبق کو آپ نے درج ذیل میں سے درست پر نشان لگانا ہے۔ آپ خاتم النبیین صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے تمام مسلمانوں کو قرار دیا دوست، بھائی، ساتھی یا خیر خواہ؟ دوسرا، ابتدائے اسلام کے زمانے میں کفار و مشرکین نے آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو اذیتیں دیں، جسمانی، ذہنی، مالی یا مذکورہ تمام؟ تیسرا، 3 سال تک آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو محصور رکھا گیا حبشہ میں، وادی طائف میں، شعیب ابی طالب میں یا غار حرا میں؟ چوتھا، اہل کتاب کس معاملے میں حیرت زدہ تھے؟ دین کے معاملے میں، اپنی عبادات کے معاملے میں، رہن سہن کے معاملے میں یا لین دین کے معاملے میں؟ پانچواں، آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے حسن سلوک کا حکم دیا جانداروں کے ساتھ، پرندوں کے ساتھ، غلاموں کے ساتھ، مذکورہ تمام کے ساتھ؟ اب سرگرمی کی طرف آتے ہیں۔ سبق سیرت النبی کا مفہوم درست تلفظ اور حرکات و سکنات کے ساتھ بیان کریں۔ سیرت النبی کا مفہوم یعنی آپ مرکزی خیال کی صورت میں بیان کریں کہ اس سبق میں کیا بات کی گئی ہے، کس کے بارے میں بات کی گئی ہے۔ آگے دیکھتے ہیں کہ حمد کی سبق کی یہ جو آپ کا سیرت النبی سبق ہے، اس کی درست تلفظ کے ساتھ آہنگ، لے اور حرکات و سکنات کا خیال رکھتے ہوئے بلند خوانی کیجیے۔ یقیناً آپ کو سبق سمجھ میں آ گیا ہوگا۔ پھر کسی نئے سبق کے ساتھ ملیں گے انشاءاللہ۔ اللہ حافظ۔